Hello everyone, good morning, welcome back to my Facebook blog. Guys, बिहान बिहान देखे सकत है कितना ज़्यादा रौद है। एखन बाजत है 7 और बिहान ऐसे हरा भरा देखे के लिए बहुत ही अच्छा लागेला मके। तो तुहिन के देखा थन मोर ड्रैगन गाछ तो कितना बड़े हो लग सके। और यहाँ गेंदा फूल का गाछ है, बहुत ही ग्रोथ करत है गाछ तो ज़्यादा भी नाखे। और यहाँ एक ठो जोबा फूल कर गाछ और यही के मोर ड्रैगन गाछ जेकर में कांटा भी बहुत ही खिसन हाथ लगा सकता, हाथ में कांटा झटके चुभ जाएला। और दुई ठो थोड़े बड़े हुई है, दुई ठो दुई साइड में हुई जाई है। और ये गाछ के मैं कीन के ऐसे ऊपरे रखन, एखनो विधाननगर जावल नहीं होते और एकर ले गमला किनल नहीं होते। एकर ले तो बड़े गमला कर दरकार है, एकर जे सब गमला है मोर जगह सब छोटे छोटे। और यहाँ एक ठो बहुत सुंदर फूल फूटे है, ये गाछ में बहुत सारा फूल है, बट गोंगरा गाछ जायद दी है से ले ज़्यादा बढ़े नहीं सकते है। और बरसात दिन में बहुत ही कमती फूल गाछ रखे कर कोशिश करन, कल की ठिंगी मन भी हुई जाए जंगल झूड़ होए लाले। और यहाँ एक ठो जोबा फूल फूटे, एकर का नाम ठीक नहीं जानत हूँ, बंगाली में तो लंका जोबा कहन। और ये गाछ तो है के नयनतारा जेकर 2 साल हुई गेलक फिर भी से मैं नहीं उठा हूँ। एक एक टाइम में इतना सारा फूल देवेल बिना जतन कर का कहबो। जे सब गाछ के ज़्यादा केयर करन उ गाछ ज़्यादा ग्रोथ नहीं होएल, पर जेके केयर नहीं करन उ ग्रोथ होएल। गुड मॉर्निंग, बिहान बिहान मैं रियान के पुगाथन स्कूल। ए रियान गुड मॉर्निंग बोल दो, जोर से बोलो, गुड मॉर्निंग बोलो, बोलो गुड मॉर्निंग। बहुत जड़ लाजल गुड मॉर्निंग कहे के लिए भी। साइकिल में हम एते साइकिल, अरे दे हमार मेन रोड विधाननगर जाए वाला रास्ता है, एक ठो स्कूल है तो स्कूल छोड़ के हमारे स्कूल है खोने एखन जात हन। चला टाटा। अरे इतना सुंदर दिसल रास्ता पूरा फाका, जैसन सुंदर वैसन डर भी है कि रास्ता में बाघ भी निकले बहुत। मॉर्निंग टाइम में ओकर पापा है रहल, बट आज मैं पहुँचे गलन वो भी साइकिल से मॉर्निंग टाइम में। इसने तो लेके साइकिल से आवन, बट बिहान टाइम में नहीं पहुँचन, बहुत कुदा कुदी हुई जल के तो आज जल्दी जल्दी उसे से ले मोहे चल आलन। एखनो टाइम नहीं हुई है से लेके, एखन बाजत है 8:10 और 8:30 बजे तक लास्ट टाइमिंग रहल स्कूल आवे कर। तो आवत है ना कि जन पेरेंट्स मन भी पहुँचाई देवत हन। स्कूल तो बहुत बड़े है, एको दिन तो इनका अच्छा से वीडियो करके देखाबो मन कर स्कूल के। और एठो है के बाहर कर गेट, एखनो एक जन दुई जन आवत हन। और हिने मोर are friend भेंट हो गेलक, तो मैं कहलन ठीक है तो पहुँचा मैं घर जात हन। ओ जेहेतु स्कूटी में अभी और मैं साइकिल। और मन कर स्कूल कर सामने गेट वाला जगह तो इतना सुंदर लागेल। तो मैं घर चल आलन और घर चल आई के एखन गोंगरा साग तोड़न। के पसंद है गोंगरा साग बताबा। कल कर वीडियो में तो मैं देखालन तो इनके जे गोंगरा तोड़ रहलन से के, तो आज साग हर के तोड़ हन। और एकर साग जितना टेस्ट का कहबो बहुत ही मज़ा लगेल खाए के लिए। चला आज कर वीडियो इतना ही, टाटा।